जय जोहार संगवारी हो, आज के हमर बाजार वाला वीडियो में आप मन के स्वागत हे। वो अभी सुबह के 9:30 होए, 9 बज के 30 मिनट होए। आज शनिवार हे अउ ये मन हा भांटा तोड़ के बाड़ी लाए। मैं तो खैर मंडी लावत हूँ अउ भांटा हमर बाड़ी के निकले हे 40 किलो। ये अतका भांटा लगभग 40 किलो होही, ठीक है। अब एमे के बने भांटा के किलो निकलथे, ओला आप मन ला बाद में बताबो। मोला नहीं लगे कि ज़्यादा निकल पाही, छटई चलत हे, एला धोएल तक लगही। ये दे छांटत हे, ये थोड़ा बने हे, अउ बाकी ये मन हा देख सकथव। अउ देखावत हूँ, उहू ल देखाहूँ, एमे के ला छांटना हे मन ला भी, पूरा छेद कड़वा, कड़हा कड़हा। ये दे, ये ह बने भांटा ये। अब ये झउहा के पूरा भर गे हे, ये कड़हा हे। ये दे। अब ये ह बने, मगर ये बने गा? कोन डाले हो ना? ये दे। अब एला कोन डाले हे दे? ए, मैं नहीं डाले हो ना। दिमाग खराब हे, चुपचाप बने बने ल छांट, ये दे। एला, गऊ में नहीं डाले हे वाले ला। ते मेर संगवारी हो, ये थोड़ा से ठीक लगत हे, मगर इहू मन में ना नहीं लगत कि हे होही कहिके, इहू ह मजेदार नहीं हे, दे नान मुन छेदा हवच। ये हे हमर घर के हाल चाल भांटा के। दवाई पानी तो अभी डेलीकेट वगैरह चलत हे, मगर आराम नहीं मिले भांटा ला। अउ जेन भी हे चलही अभी फिलहाल इसने। तो बने रहो आप मन हमर साथ में, बाद में आप मन ला बताबो का किथे हमर बाजार के हाल चाल। बाजार जाबो त माँ कुछ हे खाना पीना नाश्ता पानी। ए मोबाइल भैया बंद कर बे। तो ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। बाजार में वाला वीडियो में सीधा शामिल करबो, काहे घर वाला वीडियो बनाबो ना, इही मेर ज़्यादा हो जाही। कड़हा भांटा बाजार लेगबो बेचे बर। संगवारी हो, 3 बजे बर 15 मिनट बाकी हे। अभी इतना जबरदस्त तूफान आए रहिस, इतना तूफान आए रहिस हे कि का बताऊँ मैं, पूरा सब तहस नहस कर दे हे। अउ हल्का से फुहारा भी होवत। बाजार जाए बर एदे जोरत हन हमन हा। ये नरियर पेड़ ला देख के समझ सकथव आप मन। देखथन गली पार के माहौल का हे। ओ हो हो हो, ओ हो हो हो, ओ हो हो। ये देखो, सुहाना मौसम हो गए, मगर आंधी तूफान इतना आथे, खतरनाक लगथे, जबरदस्त। अभी 4 बज के 40 मिनट होए संगवारी हो, हमन पहुंच गए बाजार, स्टार्ट भी हो गए, मगर जब से बाजार आए ना, आंधी तूफान पानी परेशान करत हे। पानी तो थोड़ा छोड़ दे, मौसम साफ हे, मगर विचित्र आंधी तूफान एकदम। तो जे का रही बाजार आगे आप मन ला बताबो। अभी सामान रख रहे हैं, तो ये हमर पास बचे वाला कोचई हे, काली गोभी लाए रहे हैं वो हे, आमा हे वहाँ दिन के लाए वाला, टमाटर 5 करेट हे, मुनगा 13-14 किलो मुनगा हे, गंवार हे 22 किलो, भांटा हे घर के, आज निकले थोड़ा बहुत, कड़हा वगैरह ला छांटेन त आलू। कहा थे दे हूँ भाई, देखा। चल ठीक है ना, चल ही है, कैसे करे, बाजार में सब होथे। तो संगवारी हो, बाजार लग गए हमर गांव के, अउ अच्छा खासा है भाई, अभी ग्राहक मन नहीं आए। का का एमे? लगा सीधा। का लगी नोनी? 15, 30, टमाटर। 40। टमाटर। झिल्ली त नहीं लान हमन। ठीक है रूपक भैया, 10 के धनिया, 10 के। झोला बड़े लाए करो गा बाजार में गा। हाँ। 1 किलो टमाटर, धनिया, मिर्चा ना का? गोलू। मिर्चा 20 रुपये पाव दीदी। काला मिर्चा ला? कोहड़ा 20। आमा 70 रुपये किलो। भांटा 30 रुपये किलो। मिर्चा एक पाव ना? कोहड़ा 20 के। चुचुटिया 30, 30 रुपया के होइसे आधा किलो। 15 का आधा किलो भांटा। कौन? तो पापा ल पूछ दाऊ। लेकिन 1 किलो 30 पड़ही का मतलब? हाँ। हाँ। कोहड़ा 20। हाँ ले। काकर 15 का आधा। आलू 20। आधा किलो। दाऊ टुकनी दे तो। टुकनी वहा दे, हम डाल दे करेट में। जाना माना धरे खरीद। आधा किलो। एमे कतका हे? 2 किलो। दोनों एक हे। आमा 70 रुपये किलो। मीठा गारंटी बढ़िया। काका। कौन 10 हे का तोर जग? 20 रुपये, 20 रुपये। हाँ? उनका 20 रुपया पाव। दे दे, छोटी दे। निकालेन बढ़िया हे मुनगा एक नंबर। एला धरना टमाटर। हाँ। ओए। आधा किलो। तोर कर नहीं हे त मांगत हस ना। ये आधा किलो। हाँ। कोहड़ा लेके जा। हाव, हाव, हाव। चल। कते चानी ला? 15 रुपया पाव। 10 के मिर्चा, 10 के धनिया। 80। होती, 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 आवत 80 नगा। कोहड़ा 20। आलू 20। लाल आलू हे 20 रुपये किलो। भांटा 15 का। फेर 90 दे लगी। हाँ। काहीं लेबे। हाँ, हाँ। 1 किलो। 10 के अदरक, अउ 2 किलो लेके जोन 50 के। 2 किलो करबे ना, 1 किलो। हाँ। हाँ, ले, ये दे छटा, इम डाल दे। ले धर। ए दे। तोला देत हूँ। 70 रुपये किलो, 100-1.5 किलो। नहीं। का का आएगा? ओकरी 10 के आधा किलो हे। चल धर। हाँ। कोहड़ा मिठाई गारंटी। हाँ। हाँ, बढ़िया हे कोहड़ा। कोहड़ा 20 रुपये किलो। अभी संगवारी हो 6 बज के 24 मिनट होए हे, बाजार लगभग समाप्त हो गए, तो अभी पैक वगैरह करत हन, काबर कि मोला ना सामान मोर ज़्यादा हे, करेट वगैरह तो दो बार घर से आए लगी, कोहड़ा भी हे अउ आलू वगैरह लमरा कहूँ। संगवारी हो, बाजार में ना मैं कोचई तो मोर आधा किलो बिके हे, कोचई के चलन नहीं हे गांव एरिया में ना, कोचई बिकबे नहीं करे। अउ दूसरी बात, टमाटर लगभग चार करेट बिके हे, आधा करेट एमे हे अउ थोड़ा से एमे हे। टमाटर एक करेट बच गे, पाँच करेट में चुचुटिया, 22 किलो चुचुटिया में 5 किलो चुचुटिया बेचे हूँ। हाँ, भांटा रहन दे, अभी मत जोर, 10-10 में दे देबे, अगर कोनो आगे जोरत लेता। चुचुटिया ल जोर, 22 किलो चुचुटिया में 5 किलो चुचुटिया बिके, बहुत सारा बच गे। मुनगा वगैरह तो वैसे ठीक हे, बाकी बाजार ह। अब चुचुटिया ला का करंव, बड़े पापा ह मांगे हे, धमधा लेगही बेचे बर, ओला खरीदी रेट में दूहूँ, अउ बाकी बाजार ह ठीक हे वैसे सबके ह। का जती? आमा किथे? संगवारी हो, टमाटर हमर गांव बाजार में कोनो 20 रुपए किलो बेचे हे, कोनो 30 रुपए किलो हे। अउ हमन शुरू से 50 के 2 किलो बेचेन, 1 किलो 30, 2 किलो 50। ये भैया मन ह महंगा म टमाटर लारिस हे, 1 किलो 30 रुपए बेचत अभी भी। आधा किलो? हाँ, दे दे आधा किलो 30 के आमा। तो ये संगवारी हो, हमर बाजार के हाल चाल कैसे रहिस, आप मन ह कमेंट करके बताहू। बाजार वाला वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।